क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। हो जाना तैयार का तू करबू अकेला, हो जाना तैयार का तू करबू अकेला। सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला, सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला। जाके पनसवा अपन मम्मी से तू लेला, जाके पनसवा अपन मम्मी से तू लेला। सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला, सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला। बाली ओठा लालियो होई बिकात हो, झुलुआ झूलेला हम काटा देव टिकट हो, झुलुआ झूलेला हम काटा देव टिकट हो। बाली ओठा लालियो होई बिकात हो, झुलुआ झूलेला हम काटा देव टिकट हो। पानी पूरी खाए खातिर चलल जाई ठेला, पानी पूरी खाए खातिर चलल जाई ठेला। सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला, सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला, या सो राजागीर के मेला, या सो राजागीर के मेला। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। खर्चा से न डेराई हो सुनरी ना बेबी, भाई बहिन लइहा टेढ़ा का जिलेबी, भाई बहिन लइहा टेढ़ा का जिलेबी। खर्चा से न डेराई हो सुनरी ना बेबी, भाई बहिन लइहा टेढ़ा का जिलेबी। मुनमुन चौहान के ना छोड़िया बाड़ी भीड़ रहेला, मुनमुन चौहान के ना छोड़िया बाड़ी भीड़ रहेला। सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला, सखी चला ना देखेला या सो राजागीर के मेला। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।